देखिए एक जानी अपनी मर्द से बड़ा परेशान होके कहतरी साझे का निकल भोरहरिया में आवत रह तो और खेला सब समझत नहीं। तू कितना नीक बाड़ा कहतरी बड़ा भाव से अपनी सैया जी के कि छिहत्तरा बाड़ा तू छिहत्तरा बाड़ा कि हमारा खातिर बढ़ाव तो खतरा बड़ो कि राजावा कि राजावा तू छिहत्तरी से ले तोरा घरे लिया के बैठा दिहलो कहत इहे करे के रह तो काहे के बियाह कइलो हंसत खेलत तू जिंदगी या बाह कइलो इहे करे के रह तो काहे के बियाह कइलो हंसत खेलत तू जिंदगी या बाह बबुल जी ये आपकी खातिर लाई आपके देखनी है तो बड़ा प्यारा भाव आई है दिन भर राजा जी तू काम करेलो रतियों में तनी ना आराम करेलो दिन भर राजा जी तू काम करेलो रतियों में तनी ना आराम करेलो औरी का
इतना कामा के बोला कवन